छत्तीसगढ़िया शब्द का जो उपयोग बार बार किया जा रहा है, बाहरी, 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 ये शब्द का उपयोग किया जा रहा है, तो बाहरी क्या है? कौन बाहरी लोग हैं? मैं छत्तीसगढ़ क्रांति सेना के लोगों से पूछना चाहता हूं कि बार बार बाहरी शब्दों का उपयोग क्यों करते हैं? कौन है वो बाहरी व्यक्ति? सिंधी है, पंजाबी है, जैन है, गुजराती है? क्या जो यहाँ पैदा हुआ वो यहाँ का इंसान, यहाँ का नागरिक नहीं है? कितना जोर से बात कर रहा हूँ? बहुत ज्यादा तानाशाही हो रही है। तो क्या नहीं मतलब है? हम लोग कैसे बैठे हैं क्या? 20 लोग बैठे हैं अंदर। हम खाली है मतलब घर से। तुम लोग खाली हो, इसलिए आए हो यहाँ पे तमाशा करने। कई बार आए मतलब। अंदर चलिए, बाहर चलिए आप लोग। जाएंगे बाहर से। चलिए, बाहर चलिए, चलिए। बाहर चलिए, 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 बाहर चलिए। जोहार करत हूँ आप जम्मो प्रदेशवासी मन ला। आज के जो मैं वीडियो बनात हूँ वो बहुत ही महत्वपूर्ण है। आप जम्मो प्रदेशवासी मन ये वीडियो ला जरूर लास्ट तक देखिया। एक बाबा के द्वारा छत्तीसगढ़िया क्रांति सेना से तीन चार बहुत ही महत्वपूर्ण प्रश्न पूछत हे। चूंकि ये प्रश्न ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना से पूछत हे, तो जवाब देना तो बनथे। पहला प्रश्न है, आखिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना का संदेश देना चाहत हे बाहरी शब्द के उपयोग करके? दूसरा है, बाहरी कौन? तीसरा है, जे व्यक्ति मन यहाँ कई साल से रहत हेवय, तो एमन बाहरी कैसे हो जाही? चौथा है, सीएसपी सत्य प्रकाश तिवारी ह बाहरी कैसे होगे? छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा पहचान, अधिकार और अस्तित्व बचाए के संदेश देवत हेवय। काबर के जिस प्रकार से बाहरी व्यक्ति मन यहाँ आके अपन तीज त्योहार ला, अपन बोली भाखा संस्कृति ला, अपन हर एक चीज ला बढ़ावा देवत हे, ए पाए के छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा अपन अस्तित्व ला बचाए के, अपन पहचान ला बचाए के, अपन अधिकार ला बचाए के संदेश देवत हे। दूसरा प्रश्न हेवय, बाहरी कौन? बाहरी वो जम्मो व्यक्ति जेमन यहाँ रहत ते हेवय छत्तीसगढ़ मा, लेकिन गुणगान करत हेवय अपन राज्य के। रहत तो हे छत्तीसगढ़ मा, लेकिन बोली भाखा संस्कृति ला बिल्कुल भी माने बर तैयार नहीं है। उल्टा छत्तीसगढ़ मा अपन बोली भाखा संस्कृति ला थोपे के बूता करत हे। एक दो उदाहरण दो, तोर छठ हेवय, चेट्री चंद हे, अउ पता कर लेबे सरकारी छुट्टी का का चीज मा मिले हेवय। बाहरी जो दूसर राज्य के तीज त्योहार हेवय तेमा। आज तक जे व्यक्ति मन ला हमन बाहरी शब्द से संबोधित करथन, आज तक वो व्यक्ति मन छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति बर अउ हक के लड़ाई बर, छत्तीसगढ़िया मन के हक के लड़ाई बर आज तक आगू आके बूता नहीं करे हे। ए पाए के एमन बाहरी। तीसरा प्रश्न हेवय कि जेमन कई साल से यहाँ छत्तीसगढ़ में रहत हे, ओमन बाहरी कैसे हो जाही? ऐसे हो जाही। अंग्रेज मन कई साल से देश में राज करे हे, ओमन कई सौ साल से राज करे, ओकर बावजूद भी ओला हमन अंग्रेज काबर बोलत रहेन? कारण हवय, काबर के ओमन भारत में आए तो रहिस हवय रहे बर, राज करे बर, अउ ओमन भारत के कोई भी चीज ला अपनाइस नहीं है, बल्कि अपन देश से खाए, पिए, पहिने, ओढ़े, सबो चीज ला लाके यहाँ भारत म थोपिस। एकर नाव लेके हमन ओला कभी भारतीय बोलेन का? नहीं बोलेन ना। आज भी ओला अंग्रेज ही बोलथन ना। वैसने छत्तीसगढ़ म बाहरी व्यक्ति मन, दूसर राज्य के व्यक्ति मन यहाँ आए तो हेवय, बस भी गे हेवय, लेकिन यहाँ के बोली भाखा, संस्कृति, यहाँ के तीज त्योहार कोनो चीज ला नहीं मानत हेवय। उल्टा अपन ही पुरखा मन ला यहाँ स्थापित करत हे। आजा रायपुर म देख ले, जगह जगह म बड़े बड़े मूर्ति होही। कहाँ के? ये छत्तीसगढ़ के? अच्छा, तोला ये तो मालूम होही, ये जो पुरखा दिखत हे मोर पीछू म, ये पुरखा के नाम जानथच? रहत हच ना कई साल से, जानथच? आज तक एकर मूर्ति लगवाए बर कभू सामने आए हच? ए पाय के तुमन बाहरिया, ए पाय के तुमन बाहरी कहलाथा। एक अउ प्रश्न रहिस हवय कि सीएसपी सत्य प्रकाश तिवारी बाहरी कइसे? अइसे, अगर वो ह सत्य प्रकाश तिवारी जी ह छत्तीसगढ़िया होतिस, तो अपने ही छत्तीसगढ़िया भाई मन ला, अपने ही छत्तीसगढ़िया लोगन ला कइसे बोल सकत हे कि तुम्हर जइसे छत्तीसगढ़िया 1760 छत्तीसगढ़िया ला जब अपन वर्दी ला उतारहूं तो अइसने निपटा दूहूं, कइसे बोल सकत हे? भाई, वहू तो छत्तीसगढ़िया हरे ना, ते बोलत हस ना, जो यहाँ पढ़े लिखे हेवय, यहाँ जॉब करत हेवय, तो बाहरी कइसे हो गे? तो हमू बोलथन, कइसे बाहरी हो गे? कइसे ओकर मुंह से इस प्रकार से जवाब, प्रश्न आ गे? कइसे इस प्रकार से उटपुटांग वह बात ला रख दीस कि अगर मैं वर्दी उतारत हंव तो तोर जइसे छत्तीसगढ़िया 1760 ला अइसने निपटा दूहूं? ए पाय के सीएसपी सत्य प्रकाश तिवारी हमर नजर म बाहरी हवय। अच्छा बाबा, मैं तोर से प्रश्न करत हंव कि तैं होबे ना यहाँ, अब जिस प्रकार से बोलत हच कि हमन भी तो छत्तीसगढ़िया हरन, तो जब हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मन जब बोलथन कि बाहरी करके, तो तुमन चिढ़था काबर? काबर चिढ़थव? एक अउ बात बोले हो कि अगर इस प्रकार से मन बाहरी, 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 बाहरी बोलत रही, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया बोलत रही, तो दूसर लोगन मन भड़क जाही। कोन दूसर? हमू बोलत हन, कोन दूसर? चल तई बता, कोन दूसर? तोर हिसाब से जो छत्तीसगढ़ में रहत हे, वो छत्तीसगढ़िया। तो कइसे बोल दिए? अगर हमन छत्तीसगढ़िया बाहरी करबो, तो दूसर मन भड़क जाही। अउ आगे का बोलथस कि भड़क जाही, तो अमित बघेल जइसे ही हाल होही। अच्छा, ऊपर से बोलथव कि हमन छत्तीसगढ़िया, अब जब छत्तीसगढ़िया म अमित बघेल जी ह अपन हक अउ अधिकार, अपन माटी के बात ला करथे, अपन बोली भाखा संस्कृति के बात करथे, जल जंगल जमीन ला बचाए के बूता करथे, तो तुमन भड़क जाहा। काबर भड़कत हव? आओ ना, साथ म बूता करबो, बोली भाखा संस्कृति ला बचाए के बूता करबो, छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन के हक के बूता करबो, छत्तीसगढ़ के चौक चौराहा म हमर ये जो जितना पुरखा दिखत हे ओकर मूर्ति ला स्थापित करे के बूता करबो। आ जाओ, कोन रोके हे भाई? जेन दिन तुमन ये सब बूता करिहा, ओ दिन हमन छत्तीसगढ़िया बाहरी करना बंद कर देबो, बंद कर देबो। चलो, एक अउ अच्छा ऑफर देवत हंव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो मुद्दा हवय, मेन मुद्दा हे, ओला ही खत्म कर दो। वो बोलथे ना, अगर कोकरो राजनीति या मुद्दा ला खत्म करना हे, कोकरो जो लड़ाई लड़थे ओला खत्म करना हे, तो ओला ही पूरा, ओकर जो मुद्दा हे ओला ही खत्म कर दिए जाए। मैं सीधा बोलत हंव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मुद्दा हेवय बोली भाखा संस्कृति, छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया प्रथम, छत्तीसगढ़ के जल जंगल जमीन ला सुरक्षित करो, ये सारा मुद्दा हे, एला ही तुमन खत्म कर दो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना कभी नहीं बोलय छत्तीसगढ़िया अउ बाहरी। अच्छा, मैं अउ एक दो प्रश्न करना चाहत हंव कि तैं एला जानथस, एकर का नाम हेवय? रहिथस ना छत्तीसगढ़ म, एला का बोले जाथे? एला भी नहीं जानत होबे। एकर नाम ला जानथस? ए का चीज के माला ए? जानथस? एला भी नहीं जानत होबे। ए लुगरा ल जानथस? साड़ी, एला लुगरा बोले जाथे, एला जानथस? अइसने तमाम चीज ला छत्तीसगढ़िया मन के का का चीज ला जानथस तेहा? रहत तो होबे ना छत्तीसगढ़ म कई साल से, तो आज तक तेहा जतेक बाहरी व्यक्ति हवा, ओमन आज तक छत्तीसगढ़ के कोई भी चीज ला काबर नहीं जान पाए हव? तो ये तमाम बात हवय छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आघू आके लड़े के। अउ जब तक छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन के बोली भाखा संस्कृति अउ उमन ला, छत्तीसगढ़िया मन ला प्रथम के दर्जा नहीं मिलही, तब तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह लड़ाई लड़त रही अउ अंदरूनी बाहरी करत रही, छत्तीसगढ़िया अउ बाहरी करत रही। और जेला आपत्ति हेवय तो हमर मुद्दा ला खत्म कर दो, हमन आपे आप खत्म हो जाबो। जोहार।